जय भोजपुरी सब भोजपुरी श्रोतागण के हमनी के तिवारी ब्रदर्स यानी हम जे तिवारी जी और हम उनके तिवारी सब कोई के प्रणाम करते हैं और एक बार फिर से स्वागत बाल लेके हाजिर बन जा आप लोग के बीच में पिल्ली पुदीना जो उनके पवन सिंह के गाना तहलका मचा दल भैया के गाना के व्यू देख के नु माथा चकरा रहल बा कि इतना ज्यादा भी कोनो गाना के व्यू जा सकता काहे कि गाना के डिमांड रहे। आप लोग बता दी कि हमने की न्यूज बनाओ लीजा न्यूज पता ज्यादा व्यू जात रहे तो हमने सोचेंगे जब गाना रिलीज हुई तो गाना के लोग कितना देखी ई तो वो बता अब रिजल्ट बताई थी भैया अभी 9/26 पे हमने के रिएक्शन करत जाए गाना के 8.5 लाख के करीब में व्यू बाटे और सबसे बड़ी बात गाना ट्रेंडिंग में भी पहुंच गई 18 नंबर ट्रेंडिंग म्यूजिक में पहुंच चुकल बाटे 1 लाख से ज्यादा लाइक मिल चुकल बाटे मतलब 3 घंटा अभी 2 घंटा भइल बाटे और ये गाना 8 लाख हमारा लगता है कि भोजपुरी के इस पहिलका गाना हो जो 3 घंटा में 8 लाख 9 लाख के करीब में व्यू जा रहा बा। पब्लिक की प्यार है भैया पब्लिक के प्यार है जो जेकरा के ना कह जाला भगवान समझेला लोग सब कोई कलाकार आप लोग के तो चलिए गाना के सुबह से 7 बजे से रिलीज भेल 5:45 भैया घर से बेकरारी बा रोक के रखले बन जाके आप लोग बीच में रिएक्शन काहे के लेट सुतलो आदमी रहे 2-3 बजे सुतर रहे देखत नहीं आंख के हालत फिर भी आदमी उठत के संग कोशिश के लेकिन ना व्यू देखने जा रहे बाप रे इतना डिमांड बा तो कहले ये हमारे मेरे तो बता दी भैया कि गाना में आप लोग के पवन सिंह के साथ प्रियंका सिंह की आवाज सुनने को मिली अनुपमा यादव नहीं की हमें और ये गाना के लिखले बड़े रोशन सिंह विश्वास और एक गाना में जो आप लोग के दिखाई देने हीरोइन पूरे वाली सृष्टि पाठक और एक गाना के म्यूजिक डायरेक्टर बड़े प्रियांशु पंडित और अभी पंडित जो कि गाना के डायरेक्शन भी करे बड़े और इतना जबरदस्त परफॉर्मेंस भी करे बड़े पवन सिंह के साथ। तो चलो भैया रिएक्शन तनिया सा हमारे को तो गाना इल्बा जी तिवारी जो ऑफिशियल पे करे सुनी जा प्यार आशीर्वाद दी जा सपोर्ट करी जा बड़ा अच्छा लगा आप लोग प्यार लेके म्यूजिक भोजपुरी पे वो गाना बाटे जो गाना के नाम बा हमारा से होई ना कटनिया रोपनिया ए राजा जी बहुत सुंदर गाना बा एगो बहुत जल्दी अयांश पे बहुत ज्यादा मैटर चलता है एक गाना 1-2 दिन में आप लोग के बीच में ऑफिशियल बाजी प्यार आशीर्वाद हमारो के इंस्टाग्राम पे फॉलो कर लिया लोग निकेत तिवारी 10,000 ओके रील्स बनावत नहीं दबा के हम हो जो जी बेटी हम फॉलो कर लेम जी चलिए रिएक्शन शुरू कर जा जब सुने के होई भोजपुरी गाना बस बजे के चाही गाना पावर स्टार पवन सिंह अरे इलाज में क्या आइले दादा लेकिन तीनों स्ट्रगल कहता गाना खाती ये डायरेक्टर है यहाँ के मुंह तो जो वो चेहरा ही लगवा काहे उदास वाला हो का कोही रे देखना बड़ी लाइन लागल बा तो दाना तू है बिरिया में दल चढ़ा दो चल चढ़ता कि भांग चढ़ता बड़ी पीटा था भाई बुझ गई नी यही तो थावन में बाबा बाबुलाई लहला अरे ते एकर कोनो उपाय बा बानू इनता ते दो थल दली पियावे ते परी का रे अब थू ना अगर में टीचर आई रहती है लोग वेट करते रहे थप्पड़ लागल वगैरह ये तो म्यूजिक सुनते ही ते ही लगा था ठीक है एकदम गनगनित भरा था शरीर और इधर पूरी ना पिसा था चाचा हम आवत नहीं कर मुंह तक हमार क्या कॉमेडियन बड़े ये बड़े इंसान मेरा हतानी काहे भोले दानी अभांगा जा छोड़ दी साफा लोई को एनर्जी में बढ़े पीली पुदीना अरे पीली पुदीना वाह गजब दा जियो पवन सिंह के बिना का लाइन भैया लाइन ठीक बा भैया ना पिहन का रे लोता ना भैया हम पियावा तनी हां पिया भनिया धा तुलावा थोली बतली तवे तदी लिटावे तुलावा थोली बतली तवे तदी क्या कर जाके लतालाई तोली बाबा तोते तदी लाइन बजाओ बस सृष्टि पाठक बेलुरा ताता तली ए मर्द भक्तियों में पीटवा भंगिया के बिना काम न चले ला
हाँ। तनी का ख्याल करी सेवा के अपन हो चढ़ल बाटे सावन के महीना में। रुको भौजी ये लोग के समझावा तनी। झूठो के भीड़ बाड़ा कइले हो, सभे के बाड़ा झुरइले हो। झूठो के भीड़ बाड़ा कइले हो, सभे के बाड़ा झुरइले हो। तोहर बिगड़ल काम बन जाई क्षण भर में। बाबा के शहर में जादेव घर में, बाबा के शहर में जादेव घर में, बाबा के शहर में। ये बतिया ढंग से ना बोल तू। जाना जल्दी। भाई हो, जितना उम्मीद रहे वो उम्मीद पर खड़ा उतर गया वीडियो हमने के सोच रहा डाले जानू। ई गाना उगना को जा उ खू गाना से मस्त मस्त बा काहे के में उतमाली बन ही गइल बा। ई बनावल गइल बा, मेहनत और कइल बा। दूसरा का बात पर हम सोचनी आके भक्ति सॉन्ग में कि कैसे हो? ना रवि पंडित तरी कम पिटे एमे एक तबड़क ज्यादा लागल बा। अंतरवा में पवन भैया पुदीना हसीना गाना में एक के तबड़क मरले रहन, एमे दुई तबड़क मरले बा। तबड़ा के में असरो कइले बा। असरो कइले बा अब प्लस पुदीनो सब के पिटाइल बड़े। लेकिन भाई 60 पाठक एक के बात मान लिया अच्छा वो गाना रोशने सिंह जी लिखले रहन ना वो दू गो अलग लिखा सैल्यूट बा। अब ढाल देनी है गाना के ना हाँ, ढाल देनी, हाँ। एगो जबरदस्ती बनावल ना लगे भाई ट्रैक हिट बा तो जबरदस्ती बना, लेकिन अब जबरदस्ती ना ढंग के बनेल बानी, बवाल बनेल बानी, कमाल ना सोचले नहीं जा कि पवन सिंह लेके यहाँ पर आखिर कैसन बोलबम सॉन्ग रही, लेकिन हम ए पर खड़ा उतरल बा हर चीज एकदम मस्त बा। मैं तनिको नहीं खेला के जबरदस्ती बनावल ना। हां ई बात पीली भांग पीली लीली ओ सब भाई इतना मस्त लागत है। हमार तो मन करता अभी खबर हो देखे खाती हम ही एगो टाइटल बाहर कर रही ले लो भांग ले लो आ लेली पुदीना और पीली बताओ पुदीना। हमारा न्यूज के व्यू गइल बा 7 मिलियन, तो एक गाना पर व्यू कितना जाई आप लोग सोच सकत नहीं जा। अरे लाइनवा होना है कि सर पीली पुदीना एकरा बाद कहा जाए कहता लोग का एक और कोरसवा में कुछ लाइन होता है कि रहे नहीं भांगवा के बिना हम जानते नहीं। हाँ ऐसे कुछ मतलब एक एक शब्द दिल के छुआता और हाँ। पवन सिंह जी के एक्टिंग हो जे रवि पंडित जी के एक्सप्रेशन देना हम इहो सोचले रही कि जैसे कि ओ में लड़की रही गर्लफ्रेंड आई बड़े मिले खाती थी ए में का होई क्या होई? इहो दृश्य देखैले वालो कि आ गांव के लड़की आई बिया कहते रे का तनी के जब चैनी के बड़ा भाई जा सो देव घर तनी के जल जाओ से गांव के लाइन भी लड़की खाती मंदिर लाइन भी जोन गेली बड़ी लास्ट में जा देव घर बाबा के शहर में जा देव घर। मतलब अभी समझी के एक बार देखला से हमारा मन अभी भरल नहीं कि गाना वैसे नहीं याद कि आप लोग रिएक्शन दे दिए गइल आप देख लीजिए देख लिए गाना के आप यानी कि गाना इहो जबरदस्त ब्लॉकबस्टर हिट होके वाला बा भोजपुरी में ही नया गाना ऐसा बा कि सावन बीतियो जाइनु हाँ, तब ओकरा लोग बाद सुनी। भी लोग देखी ये गाना के कोरियोग्राफर बड़े पवन जी इतना बढ़िया डांस किए राहुल यादव गाना के कोरियोग्राफर रवि बड़े पंडित जी के पूरा टीम है टीम ही है पूरा तो जबरदस्त गाना आप लोग के बीच में आ गइल बा। सैल्यूट सुनी जा, बा खास करके वे enjoy म्यूजिक के करिए। पूरा टीम के बहुत सैल्यूट बा भोजपुरी में एकदम आप लोग तबाही मचा देले बन जा और दर्शक के दिल के छुअता नहीं जा ये बात जी हाँ, दिल के हाँ, छुअता दिल के छुअता। बहुत और रवि पंडित जी पिछले गाना से और बेहतर एक्टिंग और Performance बढ़िया किए परफॉर्मेंस में कइले बाड़े काहे कि मैं उनकर जो एक्सप्रेशन दे रहल बड़ा चाल डाल दूं पोइंट्री में अरे भाई रवि पंडित जी रहा कभी हमारा इंटरव्यू लेने के बाद गजब के हम क्या करें कि बॉलीवुड में राजपाल यादव और भोजपुरी में रवि एकदम पंडित उनके नहीं सेम लगते। टू सेम रवि पंडित जी Same to के same। फिल्म में भी आवे के आवे के चाहिए। करिहन और कौन डायरेक्शन भैया हाथ तोड़ के नहीं हो रहा बाकी कोनो फिल्म में हाँ। कॉमेडी के सीन हो गए तो रवि पंडित जी के जोड़ी ना, ना, में आप बहुत लोग बढ़िया जोड़ी से लगा सवाल हमेशा रिएक्शन होगा दे सवाल में यही कम आप लोग इतना मैसेज करिए गाना के वीडियो के वायरल करी जा कि एक सवाल बा पवन सिंह जी तो मान ली ट्रैक पर चलल लेकिन ऐसा मैटर हर एक महीना आप देख हाँ, रहे देख रहा। अब फिल्म भी अब ले नु ते एक्शन ही ना रोमांटिक ही ना सैड ही ना कॉमेडी, आप तो कॉमेडी बढ़िया वाला भी कॉमेडी आपके कर रहे हैं। कॉमेडी याद बाटे पवन पुरवैया चमन हाँ। चरवैया आज भी हमने के जहान में कॉमेडी कॉमेडी बसल बाटे, आप लोग बसल देखो बाटे। हमने बचपन में रही जा। फिल्म बचपन में नहीं खाली ना भैया को हाली कोई देखे हाली इतना नहीं। जबरदस्त बतासा जैसा उनको रोल रहे बाकी आप लोग के क्या चाहते हैं जाके कॉमेडी फिल्म में पवन सिंह देखे के मिले और हर महीना कॉमेडी सॉन्ग आवे एकरा पे कमेंट आप लोग करम जा हमरा के सपोर्ट कर जा जय भोजपुरी एकता बना के रखी जा।